नंद के आनंद भयो, जय कन्हैया लाल की। नमस्कार, रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। श्री कृष्ण कन्हैया के छठियार के मौका पर चारों ओर भक्ति या खुशहाली के माहौल बा। सभे भक्त आनंद उल्लास का साथे कान्हा के छठियार मना रहल बा। साहेबगंज के प्रतापपट्टी के बलराम बाबा मठ में आ थाना रोड में राम जानकी ठाकुर बाड़ी मंदिर में कन्हैया के छठियार धूमधाम से मनावल गईल, जहां वैदिक मंत्रोच्चार के बाद भंडारा के आयोजन भइल। बलराम बाबा मठ में बनल बाल कृष्ण आ राधा के जोड़ी खूब मन भावन लागत रहे। एह दौरान छठियार में ठाकुर बाड़ी के उत्तराधिकारी सुदामा दास, अयोध्या से आयल जयराम दास आ बलराम बाबा मठ में लक्ष्मीकांत, रोशन जायसवाल, राजा बाबू आ विनय कुमार का साथे ढेर लोग शामिल रहस। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।